हवलदार साहेब, मोर रिपोर्ट लिख लेते दादा। रहि जा बे, मूड़ ऊपर झपाय असन करत सारे हा। मोर चार ठिन हाथ हे का? हाँ, चल बोल। मैं बर्बाद हो गेंव साहेब, मोर जनम भर के पूंजी गंवा गे हे। का घर में डाका पर गे हे? नहीं तो। तब? मैं कंगाल हो गेंव साहेब, मोर जनम भर के पूंजी। एके बात ल घेरी बेरी झन बोल। अच्छा ये बता, काली रतिहा का साग खाय रहे? भाजी भात। अउ आज बिहनिया? भाजी भात। अउ मंझनिया? भाजी भात। चुप बे सारे झोलटू। हैं? खाय बर भाजी भात अउ पूंजी गंवा गे कहिके चिचियाथस। नहीं मालिक, वो। गुरुदेव, गुरुदेव, तोर चरण कहाँ हे देवता? बेटा घोंडू, आजो पनही खा के आय हस का? नहीं महाराज, आज तो करेजा में बोली के कट्टार खा के आय हंव। बोली बतरस के मारथे तीर मोला, बोली बतरस के मारथे तीर मोला। माने टूरी गोठियाइस हे। गोठियाइस गुरुजी, गुत्तुर गुत्तुर गोठियाइस। त का किहिस रे? बोलिस, कस रे देख मारा, खुसरा, मोला देख के तोर आँखी पटपट ले फूट जाथे का रे? वाह वाह, कइसे अमृत बानी बोले हे घोंडुल। तें तो सिरतोन म मोर नाव उजागर करबे बेटा। जा, हाँ। बजरंग बली म 1.25 रुपया के प्रसाद चढ़ा देबे। हाँ गुरुदेव। महाराज, मोर रिपोर्ट।